नियन न लजाई बोला जय जय मैया जयकारा माई के लगाई बलम नया दुल्हन नियन न लजाई बलम ललकी चुनरी आई बांधली न माथ में ललकी चुनरी आई बांधली न माथ में चलिए बलमुआ कमरिया हिलाली देवी माई के जगरात में और चलिए बलमुआ कमरिया हिलाई देवी माई के जगरात में। साल भर पयायल बाटे ऐसन मौका मैया के मूर्ति देखी सजल बायनोखा साल भर पयायल बाटे ऐसन मौका मैया के मूर्ति देखी सजल बायनोखा पूजा पाठ करी रउआ भर नवरात में पूजा पाठ करी रउआ भर नवरात में चलिए बलमुआ कमरिया हिलाली देवी माई के जगरात में और चलिए बलमुआ कमरिया हिलाई देवी माई के जगरात में। मैया के भगती में हाजिरी लगाली राइटर रविंदर बतिया ऐसे न टाली मैया के भगती में हाजिरी लगाली राइटर रविंदर बतिया ऐसे न टाली पांडे दिलीप के तानी ले ली अपन साथ में पांडे दिलीप के तानी ले ली अपन साथ में चलिए बलमुआ कम